ठीक चल चल मैंने प्यार के भाषा है। ऐसे प्यार कौन सा बोलता है चल चल फिर चल। जन बाबू सोना कही तुरंत धोखा दे दी। अच्छा आ तनी मनी अरे लगा दे तो जनी है जीवन भर ना छोड़ी। हां एगो लड़की के बियाह भइल बा। आवे तनी देखी सभे कितना मजा आया। ओनिया से देख ले के बा। हां निशा भिखारी भैया लड़की के शादी भइल बा। तुम्हारा चेहरा एक गायिका वाला ही नहीं है नायिका वाला भी है। इतनी सुंदर हो। शादी भइला के बाद पति पत्नी सेज पर बैठल बड़े मेहरारू तनी लजाती है कि कम एज में बियाह हो जाता पियावा हमार का जने कम करबे करी है पहला मिलन बा तो कह तरीका हो कि घूंघटा उठा के राजा अरे देख ले निचान हो अरे नकिया से नथिया उतार श्रीमान हो पहला मिलन हो चौथारी हो कि आपन ठोर जन फसाई हमारा ठोरावा में कहे कि हमारा लज लागे आई कैसे ठोरावा में हमारा लज लागे आई कैसे कि हमारा लज लागे आई कैसे ठोरावा में हमारा कोमल शरीर बाटे कछबाऊ मरिया ऐसे जनी देख लो उठे सावरिया कि आपन बड़ जन फसाई हमारा कोड़ा आपन बड़ जन फसाई हमारा कोड़ा लजा जान तरह के पावे खातिर कितना कितना तो पहले बन अच्छा कि हमारा लज लागे कैसे कोड़ा हमारा लज लागे कैसे कोड़ा सो रहे में साथ भइल बुझी तनी भाना खेल जब भइल नहीं खे बोलू हो खेलाना कि मुहावा रोपंती लगाई नाटी कोढ़ा में कि हमारा लज लागे आई कैसे कोरावा में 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 यही टाइप के कुछ कहो घरवा में नया नया बनी खाना नया नया हम हो बनैले बनी खाना बनैले बनी घरवा से बहरी ई जाला रोजाना जाला रोजाना इता जाला रोजाना घरवा में निमन बनौनी हम खाना घरवा से बहरी ई जाला रोजाना
सजल से जरिया छोड़ के भुइया सुतल बानी काजी। सजल से जरिया छोड़ के भुइया सुतल बानी काजी। सजल से जरिया छोड़ के भुइया सुतल बानी काजी। ए मुस्कान अपने राजा जी से बोल लो। तै अपना धनिया से राजा जी रुसल बानी काजी। रुसल बानी तै अपना धनिया से राजा जी रुसल बानी काजी। तारा कहे के चाहे रुसल बड़े तो का कहे राजा जी मन के माना भेट तो होइए जाई। राजा जी मन के माना चलता पढ़ाई ओ सोगावा ना जने करवाई जी। चलता पढ़ाई ओ सोगावा ना जने करवाई। बाहरे से बाहर ओ स्कूलिया मिले आई जी। यदि भेंट हो जाई तो तारा के उपासना भेजो खाई खोआनी श्री मलाई भेंट तो हो जाई। खाई खोआनी श्री मलाई अपना रोनिया से रोशन बानी। अपना धनिया से राजा जी रुसल बानी काजी। अपना धनिया से राजा जी रुसल बानी। तै अपना धनिया से राजा जी रुसल बानी काजी। तै अपना धनिया से राजा जी रुसल बानी। तै अपना धनिया से निशा से एगो आग्रह बा।